కార్తీక మాసోత్సవాలను పురస్కరించుకుని మిర్యాలగూడ పట్టణంలోని ఎన్ఎస్పి క్యాంపులో గల శ్రీ సీతారామాంజనేయ స్వామి ఆలయం ప్రత్యేకంగా ముస్తాబయ్యింది శ్రీ సీతారామాంజనేయ స్వామి దేవాలయంలో వెలిసిన శ్రీ ఉమారామలింగేశ్వర స్వామివారి కార్తీక మాసోత్సవాలు అక్టోబర్ ఇరవై రెండవ తేదీ బుధవారం నాడు వైభవంగా ప్రారంభమయ్యాయి ఉదయం శ్రీ ఉమారామలింగేశ్వర స్వామివారికి ఆలయ అర్చకులు కొండపాక వెంకటాచార్యులు చరప్రతిష్ఠ అనంతరం పంచామృత అభిషేకాలు భక్త శ్రద్ధలతో చేపట్టారు భక్తులు స్వయంగా స్వామివారికి అభిషేకాలు నిర్వహించారు అంతేకాకుండా ప్రతిరోజు స్వామివారికి స్వస్థాలతో అభిషేకం చేసుకునే భాగ్యం కల్పించారు కాగా మండప నిర్మాణానికి పందిరి రామకృష్ణ నాగలక్ష్మి పందిరి రవీంద్రనాథ్ లక్ష్మీ సరస్వతి దంపతులు వారి కుమారులు కోమల్ కుమార్ సత్యశ్రీ ముందుకు రాగా వారిని ఆలయ కమిటీ వారు ఘనంగా సన్మానించారు భక్తులకు ఎలాంటి అసౌకర్యం కలగకుండా ఆలయ కమిటీ అధ్యక్షులు గొల్లగోపు సాయిలు యాదవ్ ఆధ్వర్యంలో కమిటీ సభ్యులు ఏర్పాట్లను పర్యవేక్షించారు Gracias. దేవాలిలా దేవేశ్య తమరం తమరం బోన రవకలస చింత you yeah. स्यासं दगरेयः त्रिसप्तस्मिनाकृताः देवाय जिज्ञेंद्रनाहाः अवत्नं पुरुषं मशं सामयज्ञं परिहिजिप्राक्षम् नो पुरुषं ज्ञानमक्रनः तेन देवालयनुत्थान साक्षात् निष्टयेत् तस्माः जिज्ञासं संबोधः पुरुषं सहस्त्रप्रमो देवेशो नारायणप्राम कारुणो भव सेवाम दूरवा निस्वन नाशिनि कांडा कांडा करो हते हरिषपर षपरी येन सध्या सवासनह सह सुस्थवा के यह वोम दिगादवेषम शमम अस्तुदे ये सिद्ध परे ओम जान दिशां दिशां बिहि सहस्त्र शीर्षा पुरुष का सहस्त्र अक्ष सहस्त्रवाद राम रत्स्य कान्हाय तमेना बिरहदे देवा वास्य विधाद यज्ञया दातु यज्ञ प्रये देवेहि स्वस्थरस्ह स्वस्थर्मावेय यज्ञह موسیقی <سؤال> తే ఓం జాయ్ వరస్ర భగీ చంద్ర కపట జయ గణ వరుణా నయ సత్సేజావోలక్షినావకులా మాశేష్టాది భాయా నమః ఇశరే కుమాఖ్య اے خواتین خانہ پر یہ نورش ہوگیا رہنما وکیل ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शकराय नमः ॐ शूलपाणये नमः ॐ खवाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शितिकण्ठाय नमः ॐ शिवप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कौमारये नमः ॐ अन्धकासुरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ृगपाणये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषाङ्काय नमः ॐ वृषभारूढाय नमः स्मोद्दूलितविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः विशे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्दर्शाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ गिय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवाससे नमः ॐ पुरारातये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमदादिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ व्योमकेशाय नमः महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्थानवे नमः ॐ महिर्भुज्ञाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ स्वात्मिकाय नमः ॐ शुद्धवि 对吧 موسیقی